देखले हो हमरा 2-3 दिन पहले हम इंतजार करत रहनी हो कि के सीनियर व्यास बोली लेकिन केहू सीनियर व्यास भोजपुरी के हमरा गुरुजी से लेके हमार मौसा स्वामीनाथो चाचा हमनी के भीष्म पितामह बानी तो इहो डरे ना बोलल ना ई लंगड़ा प्रोग्राम ना गाई हमरा जो बताई तो एगो रविदास जी के द्वार पर कहां दो तो गौनई होत रहे अभी 2 दिन पहले मुखिया जी देख लेनी हमार दरखास्त बरौड़ा भी बताई 2 दिन पहले गौनई अभियंता जी के रहल सके कहलस कि अम्बेडकर जी के गीत गाइए थोड़ा अभियंता जी उनका भी गुणगान कीजिए कहते कि ना हम ना गाए हम काहे गाए हम काहे गए हम राम के जानी ले कृष्ण के जानी अम्बेडकर के हो अम्बेडकर नहीं खा जानत के राम के दरबार में जइबो प्रसादी मिली राम जी भी जातिवाद खत्म कइनी राम जी के भी सबसे बेसी मदद दलित महादलित पिछला लोग कइले बा प्रमाण देता जौना समय में मैया जानकी के बन जाए के रहे राम लखन जी के जोड़े वो समय में कोल भील के लोग आदिवासी लोग भगवान के 1 महीना सेवा कइल हई निषाद भाई भगवान के पार उतर ले हई सवरी माता जूठा बोई भगवान के खेले राम जी छतरी कुल के रनी ना खोई लेकिन भगवान काहे खोई कि अगर माई के जूठ हम ना खाए त आवे वाला दिन समाज के लोग केहू ना खाए भगवान जातिवाद खत्म करनी लेकिन गीत में राजनीति के आज के व्यास लोग खुल के जातिवाद कर रहा बा हई के त स्वामीनाथ बाबू चमार हो इनका के मत बुलाओ अरुणल बेला दू साध हो अब दू बताओ तो साधु के संत के नेता के अधिकारी के ज्ञानी के कोई जात ना होला सब केहू के डोमवा तारेला मुंह में आगे डोम ना दीता ओकरे के लोग छुआ छूत मानत ई केहू बोले के तैयार बा लेकिन कमलवास के चेला भले केहू गावो चाहे मत गावो बूढ़ऊ तोहरा जोड़े तो हम गइबे ए चलते को हम अगर केहू के बुझाई के चाही तो राम के दरबार में दुर्गा के दरबार में केकर सुनल जाला सब लोग के सुनल जाला जइबो तो प्रसादी मिली शांति मिली घरे अइबो की पूजा हो गई लेकिन बाबा साहेब A to Z के संविधान लिखे थे उनके दरबार में जाइएगा तब बाबा साहेब को ज्ञान को अभियंता जी पढ़िएगा तो आजादी मिलेगा केहू साटा गावा के पैसा ना दी तो राम जी के मंदिर में जाकर रोई हतनी तो मिल जाए केहू 4 जूता मारी व्यास लोग के उल्टा गावला पर तो पैसा मिल जाए जाए के पड़ी वो जी अने कोर्ट में आ तब राउर विदाई मिली आज के गीत गवनैया में वो बात नहीं खे बतिया आज के गवैया के बुझा